अफ़सोसनाक ख़बर ॾींदा हलूं। करुंडी स्टॉप ते कार जो मोटरसाइकिल खे टक्कर, जंहिंजे नतीजे में 2 ॼणा फ़ौत ऐं 1 ज़ख़्मी थियो आहे। फ़ौतनि में दीदार ज़रदारी ऐं मुराद ज़रदारी शामिल आहिनि, जॾहिं त अली गौहर ज़रदारी ज़ख़्मी आहे। सभिनी हादसे वारनि जो ताल्लुक़ अकरी जे ॻोठ बंगुल ज़रदारी सां आहे, जॾहिं त कार ड्राइवर फ़रार थी वियो आहे। अफ़सोसनाक ख़बर ॾींदा हलूं खे फैज़गंज मां त करुंडी स्टॉप ते कार जो मोटरसाइकिल खे टक्कर, जंहिंजे नतीजे में 2 ॼणा फ़ौत ऐं 1 ज़ख़्मी थियो आहे। ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो CTV न्यूज़।